जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू अउ मैं हा अपन छत्तीसगढ़ वासी मोर भाई बहिनी मन ला गणित ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करथौं। संगवारी हो, आज एक ठो मैजिक टाइप के गुणा होने वाला है, मजेदार टाइप के गुणा, है ना, जो 9 से जो रहिथे, 9 वाला संख्या, ओकर से मैं आप मन ला सरल तरीका से गुणा कराए बर सिखाहूँ। और ए ह कक्षा छठवीं के अध्याय 4 के एक ठो टॉपिक हरे, ठीक है। तो देखो, जैसे 6 गुणा हमन ला 9 करना है, ठीक है। तो देखो कि ए मेरा हमन ला पहली ऐसे डब्बा बनाबो, ठीक है। तो ए मेरा डब्बा बनाथन, ठीक है। तो 6 ला ए मेर लिख लेथन, ठीक है। अउ एक ठो डब्बा बनाथन, ए मेर काला लिखबो, 9 ला, ठीक है। तो 6 म हमन पहली 1 ला घटाबो, ठीक है। तो 6 म 1 ला घटाबो त का मिलही, 5। तो 5 ला ए मेर लिख देबो, ठीक है। अउ एक ठो डब्बा बनाबो, उही 5 ला ए मेर लिखबो, ठीक है। अब ओकर बाद जो 9 म 5 घटाबो त कतका मिलही हमन ला, 4, ठीक है। तो देखो, 6 निया कतका होथे, 54। ये आप मन के उत्तर हरे, ठीक है। अउ देख लेथन, जैसे ये 4 म आप मन ला 9 के गुणा करना है, तो ये 4 म आप मन ला 1 घटाना है, ठीक है, अउ ये 9 ला ए मेर लिखना है, अउ 4 म यदि 1 घटही तो कतका बचही, 3, अउ वो 3 ला इहू मेर लिखना है, ठीक है। तो अब देखो, अगर ये 9 म मैं ह ये 3 ला घटाहूँ तो मोला कतका मिलही, 6। तो देखो, 9 चौक 36। संगवारी हो, एला हमन 2 अंक बर भी देख सकत हन, है नहीं? जैसे अपन मन ए 10 म 99 के गुणा करना है, ठीक है। तो पहली का करबो, 10 ला ए मेर लिखबो, 99 ला ए मेर लिखबो, 10 म 1 घटाबो, तो 10 म 1 घटाबो तो कतका बचही, 9। तो 9 ला ए मेर लिखाही अउ 9 ह इहू मेर लिखाही। अब देखो, 99 म मैं 9 घटाहूँ तो कतका बचही मोर मेरा, 90, ठीक है। तो आप मन देख के गुणा करके भी देख सकत हो कि 99 के पहाड़ा ला हमन 10 बार पढ़बो तो हमन ला 990 मिलही। संगवारी हो, अउ कोई अंक लेके देखथन, ठीक है। जैसे मेरा मैं 75 ले लें, 75 म मोला 99 के गुणा करना है, तो पहली मैं 75 ला ए मेर लिखा, 99 ला ए मेर लिखा। 75 म 1 घटाहा कतका बचही, 74, ठीक है। 74 ला ए मेर लिखा अउ उही 74 ला मैं हा ए मेर लिखा। अब 99 म 74 घटही तो कतका बचही, 25, तो ये 25 ला मैं लिखा। तो आप मन गुणा करके देख सकत हो, 75 अउ 99 के गुणा करहूँ तो मोला 7425 मिलही। ठीक है संगवारी हो, अगर ये आप मन ला विधि सरल लगिस होही जो मैं आप मन ला बताए हूँ, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।